नांजाःम्ह बाखं च्वमि हितकरवीर सिंह कंसाकारया छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां दु जिमि बैदिबाः। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् बैदिबाः नामं नांजाःम्ह नेवाः कोशकार पन्नप्रसाद वैद्यं थःगु नेपाल भाषा खँग्वः धुकू सफू सरकारयापाखें पिकायेगु बारे प्राध्यापक आशाराम शाक्य मोटरसाइकलय् च्वनाः सिंहदरबार स्वयाः वनाच्वंबलय् आकाझाकां पुतली सडकय् थ्यंकाः छगः मोटर नाप दुर्घटना जुयाः वय्कः वैद्य पन्नप्रसाद जोशी नेपाल सम्बत 1087 थिंलाथ्व 14, अथे धइगु 2023 साल पौष 11 गते खुन्हु मन्त। थ्व हे घटनायात कयाः च्वमिं च्वयातयादीगु जिमि बैदिबाः नांगु बाखं ब्वनेत्यना। गुगु बाखं थथे न्ह्याइ। पुस 11 गते उखुन्हु जि छेँय् हे। मजि मगाःगु ज्या तकनाच्वनागु, न्हिनय्सिया प्यता त्याः मल्याः धुंकल। च्यातुन्ता थाहां वनेवं प्यतय् जक छु थ्यन। केसरी तता सेंसें फुं फुं मिंक अफिसं लिहां झाल। वय्कःया ख्वाः वचु वचु धाः, भ्वय् भ्वय्कं हथाय् पथाय् चाः च्वाक्क धयादिल। आशाराम दाइपिं मोटर दुर्घटना लानाः अस्पतालय् यंकातल। वरप्रसादया बौ ला निगः लिपा हे मन्त हं। मनूतय्सं छम्ह ला सी हे धुंकल, आशाराम दाइ नं तसकं सिरियस, म्वाइ थें मच्वं हं धयाः ब्वाँय् ब्वाँय् अफिसं तुं अस्पतालय् वनाः स्वइ वइगु। आकाझाकां जूगु दुर्घटना विषय थःम्हं न्यना थें खना थें कनादिल। आशाराम दाइपिं मोटर दुर्घटनाय् लात धइगु खँ न्यनेवं जिगु न्हकुसं तिं तिं च्वनावल। म्ह जिरिंग वन, नुगः भारभार मिन, छजाः ला ई घुर्का छ्वयेत हे नं थाकुल। जितः ग्यानावल। जिगु न्ह्यपुइ वाइँया मिंक हात। वरप्रसादया बौ पन्नप्रसाद वैद्य ला मखु ला? ततां स्पष्ट शब्दं धयादिल, खः, पन्नप्रसाद वैद्य हे खः। आः जिं थःत प्वःची मफुत, लः थें जि वानावन। जिगु नुगःया गति झन झन तच्वः जुल। सुनानं स्वँपाय् पुयाच्वं थें जि मू हाल, हरबरय् चाल। ज्या अथें छ्यातां वानाः कोट छपाः फिनकथं किजा सर्वज्ञलिसे जि वीर अस्पतालय् स्वयाः ब्वाँय् ब्वाँय् वना। ब्वाँय् वंलिसे जिगु पलाः स्वःगु सुका थें झन झन ततमत क्यन। लँय् सुं म्हस्यूपिं नापलात धायेवं हे जिगु म्हुतुं छ्वाराके पिहां वइ। बैदिबाः मोटर दुर्घटनाय् लानाः मन्त हं। ततः पलाखं वनाच्वनाम्ह जिं जितः हे तंकाच्वन। जिगु मिखाय् चिपा झ्वात्यां झ्वात्यां दं वल। जिं ति फ्यानाः मिखाय् तुं वात्तु वाला। आशाराम दाइया मोटरसाइकल प्रदर्शनी स्थलं सिंहदरबारया लक्ष्य यानाः बुलुं न्ह्यज्यानाः वंच्वंगु दु। ल्यूने क्यारेजय् बुराम्ह बैदिबाः, भचा ब्वाँय् वं थें च्वनावं बैदिबाः नं धयादी, आशाराम बाबु, बुलुं नि, बुलुं। अले आशाराम दाइनं धाये लाकी, जिं नं अथें ब्वाकी ला बैदिबाः, ग्यानादी म्वाः, जिं बुलुं हे यंकाच्वनागु दु। उखुन्हु वय्कःपिं निम्हं लय्ताः जुइ। थःगु शब्दकोश पिकायेगु विषयय् छम्ह मन्त्रीलिसे खँ ल्हाये दइन धइथें बैदिबाः लय्ताःसा आशाराम दाइ छम्ह बुराम्ह भाषा जवाःया दँदंनिसेंया इच्छा आकांक्षा छुं कथं पूवंके फइ ला धइगु आशां लय्ताः जुइ। उकिं निम्हय्सिगु ख्वालय् न्हिला वानाच्वंगु दइ। मोटरसाइकल बुलुं न्ह्यानाच्वंगु दु। प्रदर्शनी स्थल स्वस्वं बैदिबाः नं ध्याचू नकाः धयादी, न्हापा अन्न सइगु थासय् आः छेँ सइच्वन का। मखु ला आशाराम बाबु? खः बैदिबाः, ई हे थज्याःगु छु याये? आशाराम दाइ फास्यां न्हिलादी। प्रदर्शनी स्थल फुचाइन। आशाराम दाइनं हरन न्याय्कु न्याय्कुं मोटरसाइकल थःगु सि ज्वनाः जवपाखे मोरे यानादी। थुबलय् हे बेतोरं शिक्षा मन्त्रालयया भोक्सवागन मोटर सिंहदरबारं पुतली सडक छ्वयाः ब्वाका हयाच्वनी। ग्यानापुगु म्हगस खनाः चिल्लाय् दनी थें इपां थिपां कंपिं बैदिबाः व आशाराम दाइया म्हुतुं छकलं छगू हे सासलं पिचे, ए, ए, का, का। छम्ह कौरवं द्रौपदीयात थें वाइगन मोटरं मोटरसाइकलयात ठक्कर नकाः नं लुत्तु लुया यंकी। आकाझाकां ल्वाःगुया तोरं मिपाः थें पिहां वइ, निम्ह निखि लँय् बज्रय् जूवनी। बैदिबाः छ्यनं म्वाये चूवनी। सिन्का थें यातूगु वय्कःया म्ह छकलं कय्कुनाः थिक्रिं च्वनाच्वनी। मिखा भ्वय्भ्वय्करिं हि भः भः वइ। आशाराम दाइया म्ह नं दुगालं जाइ। निम्हय्सिगु ख्वाः वचुया वनी। अथे छुं हे धाये फइ मखु। थुथाय् सकसिनं हां भुं थें भुं वइ, सकसिनं गुलुभौ मिखां स्वयाच्वनी। जुजु इडिपसया अवस्था खंपिनिगु म्हुतुं थें सकसिगु म्हुतुं झसुकाः नापं पिज्वइ। हरे बिचरा, सकि म्वाइ हे मखुत ला? थुबलय् मेगु छगः मोटरं निम्हय्सितं वीर अस्पतालय् वये हइ। निम्हय्सितं बेकुं त्यानाहःगु मोटरसाइकलं ख्वबि स्वः स्वः वय्कु वय्कुं स्वयाच्वनी, स्वयाच्वनी। अस्पतालय् थ्यनेवं डाक्टर नर्सतय् लिमलाइ। निम्हय्सितं जिक्व वासः यानाच्वंगु दइ। बैदिबाः बेहोस हे तनाच्वनी। डाक्टरतय्सं घाःपाः जूथाय् पाकां सुयाच्वंगु दइ। बैदिबाः चिल्लाय् दनाः हाला हइ। घालं हि तिकितिकि ननाच्वंगु दइ। अझ म्हुतुं नं हि बुल्ल बुल्ल ल्ह्वयाच्वंगु दइ। स्वइच्वंपिनि मिखाय् ख्वबि दायाच्वंगु दइ। छजाः बैदिबाः होशय् हाला हइ, आशाराम बाबु, आशाराम बाबुयात ला ठीक हे जू मखा? आशाराम दाइयात छुं मजू, ठीक हे जू बैदिबाः। छम्हय्सिनं बैदिबाःया न्ह्यःनेसं आशाराम दाइयात थन यंकी। बैदिबाः छकः तिस्सलं हाली, पलख लिपा पलख लिपा घरया प्यन्दुलम ठप्प दी। सकसितं वानाः पाप व अन्याय जाःगु थ्व धरती त्वःतावनी, थ्व अनित्य संसार त्वःतावनी। छकलं धरती तज्याइ थें भुखाय् वइ, वीर अस्पताल वाराक्वारासनी, जस्तापौ लें लें दनी, धुफ्वः दनी, अले व हे धुफ्वः दुने सकलें तनी। अँ, थ्व फुक्क, थ्व फुक्कं बैद्यबाःया तिसिगु मिखां मदिक्क स्वयाच्वनी, मदिक्क स्वयाच्वनी। पन्नाप्रसाद वैद्य ला मन्त। जितः खनेवं अस्पतालया क्याम्प दुने ब्यथां जाःगु ख्वालं बाःनं धयादिल। जि झसंक वन, ठ्याक्क स्वयां जि ला अस्पतालय् धकाः थ्यनाच्वंगु जुयाच्वन। मासं गल्लिं अस्पतालय् स्वया वयाच्वनाम्ह जिं थःत खंगु मखु, जि ला जिं पिने धकाः तनाच्वन। अस्पताल थ्यंसेंलि जिगु थथःकंगु मिखां चाकःलिं स्वत। क्याम्प पिने मोटर झ्वः झ्वः, दुने ला मनूतय्गु हुलं तम्म जाः। सकसिगु ख्वाः खिउँ, सकसिगु छ्यं क्वक्वः छु, ब्यथां जाःगु सकसिगु ख्वाः सुकू सुकू चिं, उखें थुखें दय्कातःगु छेँ नं थिंरिं थिंरिं, जिगु म्हुतुं झाःझाःपतिं ताहाः झसुकाः वइ, नुगः ति मिखाय् थ्यंक पिलु वइ। जिं स्वये, जि अस्पतालय् मखु, सुसां दंगु मसानय् सुं छम्ह मनूया मृत्युइ दुःख प्वंकः वयाच्वनाम्ह थें वातां। जि अन च्वनाच्वना थें च्वने मछुल। अले छम्ह पासा थ्वयाः किजालिसे जि आशाराम दाइ तयातःगु क्वथाय् दुहां वना। अन नं स्वयाच्वंपिनि हुल उलि हे। आशाराम दाइयात छगू चिकिचा धंगु खाल्टाय् ग्वःथिकातःगु दु। बेरूपगु ख्वाः घानाच्वंम्ह आशाराम दाइनं सकसितं ख्वबिं जाःगु मिखां तुलुतुलुं स्वयाच्वनी। ब्यथा सुचुके मफयेवं मिखा तिसिनादी, अले ख्वबिं सुल्ल प्याच्च म्हिती। स्वः वयाच्वंपिं सकसिनं थःथःगु नुगलं श्रद्धा प्वंकाच्वंगु दु। थबलय् आशाराम दाइनं म्हुतुसि प्यप्य खुलाः मफु मफु धयादिल। बैद्यबाः छम्ह मदुगुलिं जितः साफ साफ हे अफसोस। बैद्यबाःया काल हे जि जुयाः दं वये थें जुल। उफ। जिं नुगः तयाबी थें धया। आशाराम दाइनं छु खँ ल्हानादी, छु खँ ल्हानादी। जुइगु मजुसें त्वःती मखु, सुनानं पने फइगु ला खः हे मखु। जिगु खँ न्यनादिसँ। वने धुंगु खँ लुमंकेगु स्वयादी मते, फुक्क ल्वःमंकादिसँ। अले वय्कलं ख्वाः हुसां ख्वबि हुहुं धयादिल, जिं ल्वःमंकेगु हे गुकथं? जिन्दगीभर जिं ल्वःमंके फइ मखु। जिं स्वसः खंकं मदुगु जिमि बैद्यबाः। अस्पतालया नियम कथं तंम्ह च्वने मज्यू धइगु सुचं छम्ह पाल्यां न्यने मयय्क बरोबर धयाच्वन। थुथाय् किजा प्रकाशं पिने चिद्दर हृदय व दुर्गालाल दाइ झायाच्वंगु दु धकाः धाः वल। जि हरबरय् चाचां पिने पिहां वयाः फसं घ्वाना हाःगु थें छथुं पिने थ्यन। वय्कःपिन्त खनेवं जिं च्वाक्क धया, बैद्यबाःयात कन्हय् जक बांलाक सिथं यंके दःसा गय् जुइ? यंकेमाः ज्यू धइगु खँ क्वजुसेंलि शोक व दुःखं कय्त्यानाच्वंम्ह बैद्यबाःया कान्छाम्ह काय् वरप्रसाद जोशीजुयात बांलाक सिथं यंकेगु विषयय् चित्तधर दाइनं धयादिल। वय्कलं लिसः बियादिल, बाःया न्हिं न्हिं कालमोचनय् म्वःल्हू झायेगु यानातःगुलिं थौं हे अन यंकाः दाह संस्कार याये। कन्हय् धकाः छाय् अथे यानाच्वने? थथे धयादिसेंलि वय्कःयात जिमिसं कर मयाना, याये नं ज्यूगु मखुत, अय्नं जिगु नुगः च्वंगु मखु। लिपा हाकनं जिं लिसः कयाः धयातिनि। अबलय् नं वय्कलं ज्यू धयामदी, छखें जितः साफ सुख मन्त, जिगु म्हुतु मचाय्क गुत, बांलाक झःझः धाय्क सिथं यंके धयां नं यंके मखन। द्यः गाक्कं खिउँइ धुंकल। बहनी हे सिथं यंकेगु जुसेंलि चित्तधर हृदय व दुर्गालाल दाइपिन्सं मेमेपिं साहित्यकारपिं सःतः झाःगु खँ आशाराम दाइ थासं पिहां वसेंलि तिनि जिं सिल। साफ नुगः मछिं, जि उखुन्हु कालमोचनय् वने हे मफुत, वने हे मफुत। बैद्यबाःया ख्वाः छपुलि नं स्वये मखन। छुं तंका वइम्ह थें लुक लुक छेँय् लिहां वया। क्वथाय् वय्कथं बैद्यबाःया किपा छपानि लिकयाः स्वया। त्रिभुवन विश्वविद्यालयं उखुन्हु तिनि ग्वसाः ग्वःगु खुगूगु ऐतिहासिक अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया उद्घाटन याये धुसेंलि बैद्यबाःनं न्वचु बियाच्वनादीबलय् काःगु किपा। म्हासुगु लं सुरुवाः, इस्कोटया द्यःने कोट, छ्यनय् माकः तपुलि, क्वँय् ताःताः सीदुगु ल्हातय् चिकिचापुगु तुतां जिमि बैद्यबाः, जिमि चिकिचा धिकंम्ह बैद्यबाः। किपा स्वस्वं तुकुतुकु तुतामं चुयाः बैद्यबाः छम्ह झ्वातां दं वल। बैद्यबाःनं धाःगु छगू छगू खँ दतले न्हाय्पनय् धुन्न धुन्न थ्वयावल। जिं न्हाय्पं बिया, हितकर, छ सःस्यूम्ह खः, च्वये नं फुम्ह खः, उकिं जिगु शब्दकोशयागु छगू ज्या यानाब्यु रे। जि ला बुरा जुइ धुंकल, गबलय् सी धाये फु मखु, थौं सी ला कन्हय् सी ला। उकिं आःबलय् जि बुराया नुगलय् च्वंगु खँ फुक्क ल्हुकाः का बाबु। जिं धया, ज्यू हो बैद्यबाः, जिं फुक्क चाःगु ग्वाहालि छाय् मयाः? बरु थुथाय् भचा जाँच न्ह्यःने त्यःगुलिं तं चाये धइगु भ्याः हे मसःम्ह बैद्यबाःनं धयादिल, ज्यू हो, अय्सा जाँच छगू सिधय्कि, बरु जाँच धुंकाः ल्वःमंके मते खँ ला, जिथाय् छरु बरु वयेगु। ए हितकर, ए हितकर धकाः सःतु सःतुं छेँय् बरोबर झाइम्ह बैद्यबाः धात्थें धात्थें आः गबलें वइ मखुत। दँदंनिसें परिश्रम तूगु शब्दकोश छापा आखलं स्वये मखंकं जिमि बैद्यबाः मन्त। सम्मेलनय् किपा छपाः क्यने मखंकं मन्त। उफ, जिं गथे नुगः तये? जितः लुमंनि, जिमि इहिपाः जुइ धुंकाः छुं दिं लिपा बैद्यबाः छेँय् झाल। बैद्यबाःया सः तायेवं जिं म्ये वान्याना, का, बैद्यबाःयात ब्यापुजय् सःते हे ल्वःमं। छु जक धाल जुइ का। बैद्यबाःयात खनेवं नमस्कार याना। न्हिला न्हिला बैद्यबाः नं धयादिल, छं ब्याहा यानाः जितः भ्वय् सःते म्वाःक मखु ला? भुसुक हे ल्वःमन बैद्यबाः। ख्वाः ह्याउँकाः जिं लिसः बिया, आः बैद्यबाः याकःचितःसां सःताः नकि का, मज्यू ला? का का, झी नाप छु छ्यालं धकाः धइगु। बैद्यबाःनं चुरोः सासां धयादिल, लिपा खँया विषय हिल, उखुन्हु अथें। तर थौं आकाझाकां मदुम्ह बैद्यबाःनं जितः थथे न्वानाच्वं थें च्वन, ग्व हितकर, छं जितः याकःचितः सःताः भ्वय् नके धइगु मखु ला? छ ला फताहा खनी का। अँ, धात्थें जि फताहा, जि फताहा। जिं बचं बियाः नं बैद्यबाःयात भ्वय् छचाः नके मफुत। नुगः ह्वःह्वः गनी थें च्वनावल। जिं वाकु छिना, भचा लनाः जिगु न्ह्यपुं धाल, छम्ह बैद्यबाः ला तं चाये मसःनि, अले छं भ्वय् छचाः मनकल धकाः छाय् तं चाइ व? अँ, खः। जिमि बैद्यबाः गबलें तं चाये मसः। जिं भ्वय् मनकू धकाः वय्कः गबलें तं चाइ मखु, गबलें तं चाइ मखु। तर अज्याःपिं मनू खनाः वय्कः अवश्य तं चाइ, गुम्हेसिनं नेपाल भाषाया नां हीकाः नेवारी धया जुइ। गुम्हेसिनं नेपाल भाषाया विकासय् छ्यर्की तः जुइ। खः, खः। अज्याःपिं मनू खनाः वय्कः अवश्य तं चाः, अवश्य तं चाः। तर बैद्यबाः, उखुन्हु तक छि म्वानाच्वंतले जिमिसं छितः सीमति ग्यना। थौं छि मदये धुंकाः तिनि छितः म्वानाच्वंमति ताय्काच्वना। उकिं थौं जिपिं सराः फयेत नं तयार जुयाच्वना। तर जिमिसं स्यू, छिं गबलें सराः बियादी मखु, बरु अःखः सुवाः बियाः धयादी, आः तिनि छिपिं बल्ल मनू जुल। तर बैद्यबाः, जिपिं धात्थें मनू मखुनि, जिपिं धात्थें मनू मखुनि। सी धुंकाः पुजा याः जुइगु संस्कार घानाच्वनीपिं जिपिं गुकथं मनू जुइ? बैद्यबाः, छिगु शब्दकोशय् सुइपुलाच्वंम्ह छितः नेपाल भाषा जगतं अवश्य म्वाका तइ, म्वाका तइ। अले थुबलय् जिं धाये, जिमि बैद्यबाः गन मन्त धकाः। जिमि बैद्यबाः ला थ्व का, जिमि बैद्यबाःया सः हे थ्व म्हुतुइ वयाः लिथुइ च्वंगु दु। मृत्युं बैद्यबाःयात स्यायेत स्वत, तर बैद्यबाःनं जकं मृत्युयात स्याना थकल। उकिं मृत्युं नं थौं छिगु न्ह्यःने छ्यं क्वछुकाः थः बूगु स्वीकार याःगु दु। मचा थें हिः लानाः ख्वयाच्वंगु दु। लज्जा चायाः थःत सुचुकाच्वंगु दु। बुरा खयाः नं ल्याय्म्हलिसे ल्याय्म्ह जुइ सःम्ह, मचालिसे मचा जुइ सःम्ह जिमि बैद्यबाः। धन्य धन्य सिनाः नं म्वानाच्वंम्ह जिमि बैद्यबाः। नेपाल भाषाया वयोवृद्धम्ह भाषा जवाः जिमि बैद्यबाः। क्वचाल।